बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हक न्यूज़ के साथ मैं हूं आपका मेज़बान हैदर इस्लाम आबाद से। नाज़रीन, इस वक्त मैं मौजूद हूं वेस्टर्न पैलेस में, जहां पर लायंस क्लब की जानिब से एक इवेंट का इनेकाद किया गया। आइए जानते हैं कि लायंस क्लब है क्या और इस इवेंट का इनेकाद करने का मकसद क्या है। तो चलिए चलते हैं और जानते हैं। नाज़रीन, इस वक्त हमारे साथ मौजूद हैं लायंस क्लब के प्रेसिडेंट राना दिलशाद साहब। आइए इनसे जानते हैं कि लायंस क्लब है क्या और ये किस तरह का काम कर रहा है। अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम अस्सलाम जनाब। लायंस क्लब जो है ये एनजीओ है, इंटरनेशनल लेवल पे है, पूरी दुनिया के अंदर है। कोई 15 लाख के करीब इसके मेंबर्स हैं दुनिया में। और ये एनजीओ जो है ये लो प्रिविलेज क्लास के लिए मैक्सिमम काम करती है। जैसे इसका जो स्लोगन है साइट फर्स्ट जो है वो आई का है कि दुनिया में कोई आदमी ब्लाइंड नहीं होना चाहिए। हम हर साल जो है फ्री मेडिकल कैंप लगवाते हैं जिसमें आई के डॉक्टर हमारे साथ होते हैं, जो मेडिसिन चाहिए होती हैं वो देते हैं, जो एनके चाहिए होती हैं वो देते हैं। और उसके बाद ये है कि जो जिनका ऑपरेशन होता है वो आई शफा वाले डॉक्टर उनको साथ ले आते हैं अपनी बस पे और अगले दिन ऑपरेशन करके उनको वापस भेज देते हैं। इसके अलावा हम एजुकेशन पे काम करते हैं, हेल्थ पे काम करते हैं। ये बेस करता है डिस्ट्रिक्ट वाइज। जो लायंस क्लब है पाकिस्तान में 3 डिस्ट्रिक्ट हैं। एक हैदराबाद कराची बेस करता है, उसको साउथ कहते हैं। दूसरा बेस करता है N1 नॉर्थ 1, वो फैसलाबाद मुल्तान से लाहौर तक है। तीसरा डिस्ट्रिक्ट है N3 जो गुजरांवाला, सियालकोट, गुजरात, रावलपिंडी, झेलम, पेशावर और कोयटा इस पे बेस करता है। और कोई 2500 के करीब उसके मेंबर हैं। एक क्लब के 20 मेंबर मिनिमम होते हैं, उसके ऊपर आप 100, 100, 150 जहाँ तक जा सकते हैं। ये सारे अपनी जेब से फंड्स जनरेट करके सारी जो भी सोसाइटी को प्रॉब्लम होता है उसको रिज़र्व करने के लिए अपनी मेहनत करते हैं। और इनका जो मोटो है वी सर्व है। हम सोसाइटी को, लो प्रिविलेज क्लास को, जो भी है उसको कॉमन फंड्स इकट्ठे करके सर्व करते हैं। सर, चूँकि आपने बताया कि ये एक इंटरनेशनल लेवल की फलाई तंजीम है, तो इस वक्त पूरा पाकिस्तान जो है वो आफत की जद में आया हुआ है तकरीबन सैलाब के हवाले से ना। तो लायंस क्लब सैलाब मुतासरीन के लिए क्या काम कर रही है और किस तरह की फैसिलिटीज़ उनको प्रोवाइड कर रही है? हम जो भी पाकिस्तान में अल्लाह ना करे कोई इस किस्म का हादसा होता है तो लायंस क्लब अपनी हैसियत के मुताबिक हर किस्म का काम करता है। हम पूरे लायंस क्लब के जितने मेंबर्स हैं इसमें इन्वॉल्व हैं, राशन सप्लाई कर रहे हैं, बैग सप्लाई कर रहे हैं। इसके बाद उनकी रिहेबिलिटेशन के लिए काम कर रहे हैं। जब पाकिस्तान में ज़लज़ला आया था तो हमने 1000 के करीब घर जो है वो बना के दिए थे कश्मीर में। उसके बाद 2010-12 का जो सैलाब आया था उसमें हमने KPK में बहुत सारे हाउसेस लोगों को मसाजिद जो है वो बना के दिए थे। इसलिए इसमें भी हम रिहेबिलिटेशन तक जितने पाकिस्तान के लाइन्स हैं वो सारे काम कर रहे हैं। सर, मुझे इसके फाइनेंस के बारे में बताइएगा कि ये अपने जो इसके एक्सपेंस हैं वो कैसे मेंटेन करता है ये तंजीम आपकी? नॉर्मली इसके जो एक्सपेंडिचर हैं, हमें जो डिस्ट्रिक्ट गवर्नर होता है उसको एक फ़ंड मिलता है जो हम हर साल, मैं N2 से बिलोंग करता हूँ, N2 वाले जो हैं वो आई शफा को वो सारे के सारे फंड्स दे देते हैं और उसके एवज़ वो सारा साल हमारे साथ फ्री कैंप में ज्वाइन करते हैं। उसके बाद कोई आफत आती है तो गवर्नर को $10,000 आता है इंटरनेशनल से। और जो बाकी फंड्स होते हैं हम सारे पूल करके जनरेट करके फंड जनरेशन करके उसको एक्सपेंडिचर करते हैं। तो सर मुझे ये भी बताएं कि जो इसमें गवर्नमेंट का क्या किरदार है, गवर्नमेंट आपको किस तरह सपोर्ट कर रही है? गवर्नमेंट का इसमें कोई किरदार नहीं है, ना हम गवर्नमेंट के साथ चलते हैं ना गवर्नमेंट का कोई इसमें पार्टिसिपेशन है। हम इंडिपेंडेंटली हमारी NGO जो है वो ये काम कर रही है। बहुत शुक्रिया सर। नाज़रीन, इस वक्त हमारे साथ मौजूद हैं राव खुर्शीद अहमद, ज़ोन चेयरपर्सन हैं लायंस क्लब के। आइए इनसे जानते हैं कि ये लायंस क्लब के लिए किस तरह खिदमत अंजाम दे रहे हैं। अस्सलाम वालेकुम सर। औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले मैं आपकी टीम को अपनी तरफ से वेलकम करता हूँ और इंशाअल्लाह आपके साथ आपने हमें इस पर बुला के इंटरव्यू करा रहे हैं, ये आपका बहुत बहुत शुक्रिया। सबसे पहले लायंस क्लब में ये है कि हम अपने क़यादत ये डिस्ट्रिक्ट गवर्नर जनाब
वसीम शेख साहब के उसमें चल रहे हैं। तो यानी बेरोज़गारी पे इंशाअल्लाह बहुत काम कर रहे हैं। इस पे मेरा मिशन है कि कराची से पेशावर तक हम इंशाअल्लाह गैदरिंग यानी करते आ रहे हैं। जैसे आपका ये पहले आज हमने ये प्रोग्राम किया है, इसी तरह हम हर ज़िले में ये करते हैं ताकि हम इसमें लाइन में जितने भी ज़्यादा से ज़्यादा मेंबर बना सकें, और कोशिश कर रहे हैं कि यही हर को हम अपना पैगाम देते हैं। सर, इस वक्त फ़ाल मेंबर आपकी इस जो क्लब है इसमें कितने, क्या तादाद है उनकी? मैं सबसे पहले तो अपने बताऊंगा कि शेख साहब ने मुझे दावत दी थी कि ये एक क्लब बनाए मैंने, फिर बाद में उन्होंने कहा कि मैंने 5 क्लब का उन्हें एक पैकेज दिया, और 5 क्लब में हमारे 100 मेंबर हैं, और कोशिश कर रहा हूँ ये इसलिए प्रोग्राम कराते हैं कि ताकि लोगों को इसमें जोश जज्बा हो और वो ज़्यादा से ज़्यादा मेंबर बन सकें। सही सर, स्पेसिफ़िक आप आपने क्लब की कोई स्पेसिफ़िक बता दें जिस पे आपने लोगों को ज़्यादा से ज़्यादा फ़ाल करने के लिए, या जैसे सैलाब ज़दगान की बात करते हैं हम, तो उस हवाले से आपका क्लब अब क्या कर रहा है और किस तरह खिदमत अंजाम दे रहा है? सबसे पहले तो मैं ये बताऊंगा कि लायंस क्लब के थ्रू हमने एक बच्चों का वोकेशनल सेंटर बनाया हुआ है। उसमें कम से कम हज़ारों बच्चे पास आउट हो गई हैं और उसमें वो अपने पाँव पे खुद खड़ी हैं। तो लायंस के सबसे पहले ये है कि हम सुबह का नाश्ता बच्चों को देते हैं। पाकिस्तान में किसी भी स्कूल में या किसी कॉलेज में ये सिस्टम नहीं है, हम अपने उसमें बच्चों को सुबह का नाश्ता देते हैं। तो उसके बाद ये सैलाब ज़दगान में अभी हाल ही में हमने 2 ट्रक वहाँ पर भेजे हैं, राजनपुर अपना, जिसमें एक ट्रक इस्लामाबाद से किया है, एक हमने अपनी तरफ से किया। फिर हमारे गवर्नर साहब जो है गाय बगाए, यानी कि जहाँ पे ये इलाका होता है उस पर जाते हैं, विज़िट करते हैं और कोशिश करते हैं कि उसे ज़्यादा से ज़्यादा वो करें। सर, आखिर में हमारे देखने वालों के लिए आपका क्या पैगाम? वो पैगाम ये है कि भी हमने तो ये जैसे जो है हमारा लायंस क्लब है, इसमें ज़्यादा से ज़्यादा मेंबर बने आप। ये इसकी सहूलत ये है कि आपको अभी तो कोई वाज़ेह तौर पे नज़र नहीं आएगा, लेकिन इसकी एक गारंटी ये है कि अगर आप इसके मेंबर होंगे, ये जो हम जैसे बैठ के बातें कर रहे हैं या किसी के दुख दर्द में शामिल होते हैं, इससे आपको इंशाअल्लाह यानी आपको एक चीज़ नज़र आएगी कि लायंस में जो है ना हम सबसे वो काम अच्छा कर रहे हैं, तो एक दूसरे से रिश्ता कायम होता है और ये दोस्ती होती है। फिर इसमें फेलोइज़म जिस तरह लायंस क्लब में, इसी तरह से हम एक दूसरे को कायल करते हैं, उसे मेंबर बनाते हैं। तो उसमें कोशिश करते हैं कि आप ज़्यादा से ज़्यादा मेंबर बने। हमारे साथ लायंस क्लब के डिस्ट्रिक्ट गवर्नर वसीम शेख साहब मौजूद हैं, आइए इनसे जानते हैं। अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम सलाम। मैं डिस्ट्रिक्ट गवर्नर लायन मोहम्मद वसीम शेख, डिस्ट्रिक्ट 305 N1 पाकिस्तान। सर, मुझे बताइएगा लायंस क्लब क्या है और ये दुखी इंसानियत की किस तरह खिदमत कर रही है? देखें, लायंस क्लब इंटरनेशनल दुनिया की सबसे बड़ी फलाही तंजीम है। ये कमोबेश 200 से ज़्यादा मुल्कों में इसकी रूट्स है, और दुनिया का कौन सा ऐसा मुल्क नहीं है जहां लायंस क्लब अपनी खिदमत सर अंजाम नहीं दे रही। और पाकिस्तान में भी हम लायंस बड़े जद्दोजहद के साथ और बड़ी एक दूसरे की यूनाइटेड के साथ हम लोगों की खिदमत खल्क कर रहे हैं। सर, मुझे ये बताएं कि लायंस क्लब की जो फंडिंग है, जो एक्सपेंस हैं, जो इवेंट्स वो कराती है या जो भी लोगों की फलाह बहबूद के लिए काम करती है, उसके खर्चे कहाँ से निकलते हैं, वो एक्सपेंस कैसे पूरा होता है और फंडिंग कहाँ से आती है? बड़ा अच्छा सवाल। मैं समझता हूँ कि लायंस क्लब दुनिया की वाहिद ऐसी तंजीम है जो सेल्फ़ जनरेटेड फ़ंड्स इकट्ठे करते हैं। 10 लोग बैठते हैं और 10 लोग अपनी बिसात के मुताबिक फ़ंड इकट्ठा करते हैं, जो अपना ज़ाती पैसा होता है, और उसी से फिर ये अपनी एक्टिविटीज़ करते हैं। हम दुनिया के तमाम ममालिक में हैं, ऐसा होता है, और हम पाकिस्तान में भी ऐसे क्लब्स की सूरत में इस वक्त मैं डिस्ट्रिक्ट 305 N1 का डिस्ट्रिक्ट हूँ, गवर्नर हूँ, और मेरे डिस्ट्रिक्ट में लगभग 150 क्लब हैं, और 150 क्लबों के अराउंड कोई 4000 मेंबर हैं मेरे डिस्ट्रिक्ट के, जो हम क्लब्स की सूरत में, कम्युनिटी की सूरत में हम डोनेशंस इकट्ठी करते हैं और उसका एक प्रोजेक्ट डायरेक्टर बनाते हैं, और जो भी प्रोजेक्ट करना होता है वो कमेटी वहाँ पे बड़े नीट एंड क्लीन तरीके से जाकर वहाँ प्रोजेक्ट करती है। सर, चूँकि आपने बताया कि लायंस क्लब एक इंटरनेशनल लेवल की इंसानी फलाही तंजीम है, तो अभी चूँकि पाकिस्तान एक आफत में आया हुआ है, मुख्तलिफ शहर उसके जो सैलाब में डूबे हुए हैं, तो सैलाब के हवाले से आप मुतासरीन के लिए किस तरह इमदाद करें और इसके लिए आपके क्या मंसूबे हैं, आगे किस तरह उनको सपोर्ट करना है? देखिए, मैं एज अ डिस्ट्रिक्ट गवर्नर डिस्ट्रिक्ट 305 N1 पिछले 15 दिनों से मैं उन रूट्स एरियाज़ में हूँ
جو جنوبی پنجاب کے علاقے ہیں، جس میں تونسا ہے، راجن پور ہے، فاضل پور ہے، احمد پور ہے، حاجی پور ہے، محمد پور ہے، کوٹ مٹھن ہے، اور اس سے آگے کوہ سلمان ہے، ڈی آئی خانہ، یہ پوری پٹی ہے ایک. اور کوٹ مٹھن کے پاس راجن پور اور کوٹ مٹھن کے درمیان میں جو 5 دریا اکٹھے ہوتے ہیں وہاں بند ہے. میں ان ساری جگہوں پہ خود گیا ہوں. اور ہم لائنس کلب کی طرف سے، لائنس کلب انٹرنیشنل فاؤنڈیشن ہے، ہماری لائنس کلب کے ممبر کی اینولی ایک فیس ہوتی ہے، جو فیس کا 75% پورشن وہ ہمارا لائنس کلب انٹرنیشنل فاؤنڈیشن کو جاتا ہے، اور 20% پورشن جو ہوتا ہے وہ ایڈمنسٹریشن کے لیے رکھا جاتا ہے. جو ڈونیشن ہم دیتے ہیں وہ دنیا کے غریب ملکوں میں وہ لگایا جاتا ہے. آج کل پاکستان کو بھی ضرورت ہے، تو ہمیں انٹرنیشنل کی طرف سے پاکستان کے لیے بھی ہمیں فنڈنگ ہو رہی ہے، جو کہ ہم جو ریہیبلیٹیشن کا کام ہے، لوگوں کا راشن کا کام ہے، کپڑوں کی ضرورت ہے، وہاں بہت لیول پہ الحمدللہ جو ضروریات ہے وہ ہم پرسنلی بھی پورے کر رہے ہیں، اور لائنس کلب انٹرنیشنل فاؤنڈیشن بھی ہماری برابر اس پہ مدد کر رہی ہے. سر اس وقت لائنس کلب کے کتنے رجسٹرڈ ممبر ہیں اور وہ کہاں کام کر رہے ہیں؟ پاکستان میں 3 ڈسٹرکٹ ہیں، اسلام آباد، کے پی کے، گجرانوالا اور سیالکوٹ، یہ ایک ڈسٹرکٹ ہے جس کو N2 بولتے ہیں. جنوبی پنجاب، لاہور، فیصل آباد، ملتان اور سندھ تک یہ پاکستان کا سب سے بڑا ڈسٹرکٹ ہے، جس کا میں ڈسٹرکٹ گورنر ہوں، جس کو N1 کہتے ہیں. اس کے بعد سندھ، حیدرآباد، کراچی اور اس کے چھوٹے چھوٹے مسافات، یہ ساؤتھ ہے. یہ 3 ڈسٹرکٹ ہیں. پاکستان کی اس ٹائم جو ٹوٹل ممبرشپ ہے وہ اراؤنڈ 9000 کے قریب ہے، جو میں سمجھتا ہوں کہ بہت کم ہے. اور ہم اگر دیکھا جائے تو بھوٹان جو ہمارے اسلامی میں سب سے چھوٹا ملک ہے، ہم اس سے بھی کم ہیں. بنگلہ دیش کی تو میں بات اس لیے نہیں کر رہا کہ بنگلہ دیش اس سے کہیں بڑا ہے. نیپال جو ہم سے چھوٹا ہے اس کی ممبر ہم سے کہیں زیادہ ہے. اسی طرح بنگلہ دیش جو ہم سے آزاد ہوا ہے اس کی ممبر بھی ہم سے 50% کم ہے ہماری ان سے. سر مجھے یہ بھی بتائیے گا کہ گورنمنٹ آف پنجاب یا گورنمنٹ آف پاکستان لائنس کلب کی کس طرح سپورٹ کری ہے اور اس کا کیا کردار ہے اس میں؟ آپ دیکھیں، لائنس ہر بندہ اپنے اپنے لیول پہ، گورنمنٹ کوئی بھی ہو، وہ اپنی اپنی بساط کے مطابق اس کی ڈیوٹی ہوتی ہے، وہ اپنی قوم کی، اپنے لوگوں کی خدمت کرتی ہیں. جو لائنس کلب انٹرنیشنل ہے، ہمارا دل ہے. ہم ہیں تو پاکستان ہے، اور پاکستان ہے تو ہم ہیں. سر آخر میں ہمارے دیکھنے والوں کے لیے کوئی پیغام آپ کا؟ میں پاکستان میں اور پاکستان سے باہر تمام لوگوں سے میری گزارش ہے کہ آئے، خدا را آپ زیادہ سے زیادہ پاکستان کے لوگوں کی مدد کریں. اس وقت پاکستان کے لوگ آپ کو پکار رہے ہیں. لوگ گھروں سے باہر ٹیلوں پہ بیٹھے ہیں. اس وقت گرمی کا زور ہے، پانی کھڑا ہوا ہے، اور مچھر ان کو سونے نہیں دیتے ہوں گے. خدا را آئیں اور ان کی مدد کریں. ان کے گھر بنانے میں، ان کو کھانے پینے میں، ان کو کپڑے دلانے میں وہ ٹوٹلی برباد ہو گئے ہیں. اللہ تعالیٰ ایسا امتحان کسی کا نہ لے. سر ہمارے دیکھنے والوں میں سے اگر کوئی آپ کے ساتھ حصہ ڈالنا چاہے یا کسی کی امداد کرنا چاہے تو اس کا کیا پروسیس ہوگا؟ آپ کو یہ لیے بتا دیجیے گا. دیکھیں، یہاں ہمارے لائنس کلب کے لوگ موجود ہیں. جی. اور اگر آپ کرنا چاہیں تو میں نمبر یہاں بول دوں گا، یہ نمبر دے دیں گے. آپ ان کے ساتھ مل کے جوائنٹ پروجیکٹ کریں. ہماری لائنس کلب کی خوبصورتی بھی ہے کہ ہم مل کے لوگوں کے ساتھ جوائنٹ پروجیکٹ بھی کرتے ہیں. ناظرین، اس وقت ہمارے ساتھ لائنس کلب کے ایک ممبر موجود ہیں. آئیے ان سے جانتے ہیں کہ لائنس کلب کیا ہے اور وہ کس طرح اپنی ذمہ داریاں سر انجام دے رہے ہیں. السلام علیکم میم. وعلیکم السلام، کیسے ہیں آپ؟ ٹھیک ہیں جی، اللہ کا شکر. میم مجھے یہ بتائیے گا کہ لائنس کلب کیا ہے اور آپ اس کے بارے میں کیا جانتی ہیں اور کیا کہنا چاہتی ہیں اس کلب کے لائنس کلب کے حوالے سے؟ اصل میں ابھی فرسٹ ٹائم یہ میٹنگ اٹینڈ کی اور میں نے سر سے جو بھی سر کی ساری اسپیچ سنی ہے اس سے میں کافی امپریس ہوئی ہوں کہ دوسروں کی مدد کرتے ہیں، اور جو بھی ہم فنڈنگ کریں گے سارے اکٹھی کریں گے، اس سے جو بھی مصیبت میں ہیں یا پریشانی میں ہیں یا جو بھی لوگ اس چیز کے وہ ہیں تو ان کی جو ہے وہ مدد ہو پائے گی. تو میں یہی کہہ رہی ہوں کہ مجھے بڑا اچھا لگا، میں بڑا امپریس ہوئی، اور انشاءاللہ میں اس کی ابھی ممبرشپ میں نے ابھی سر سے کارڈ لیا ہے، میں لوں گی اور ہم بھی جوائن کریں گے اور ہم بھی سب کو کمیونٹی سے سارا جو بھی فنڈنگ کر کے ہم بھی ان کی مدد کریں. میں یہی کہتی ہوں کہ جتنی زیادہ سے زیادہ ہو سکے جہاں پہ بھی کوئی واقعی کوئی ضرورت مند ہے ان کی ہم مدد کریں اور سارے اکٹھے ہو کے اور ہم فنڈنگ کریں اور زیادہ سے زیادہ ان کی مدد. لائنس کلب بیسیکلی چیریٹی کا ہے اور یہ خصوصی طور پہ آل اوور دا ورلڈ اس کے ممبرز پھیلے ہوئے ہیں
اور لائنز اسی لیے کہتے ہیں کہ یہ جس بھی میدان میں اترتے ہیں اس کو میدان عمل بنا دیتے ہیں اور وہاں پر کامیابیوں کے اپنے جھنڈے گاڑ دیتے ہیں۔ نمبر 1 یہ کہ یہ سب سے زیادہ ان کا آئی کے اوپر ان کا فوکس ہے، اور آئی ٹرسٹ کے کیمپ یہ لگاتے ہیں، اس میں یہ لوگوں کا فری ٹریٹمنٹ ہو گیا، ان کے آپریشنز ہو گئے، اور فری کیمپنگ جو ہوتی ہے اس کے اندر اس ٹائپ کے۔ ابھی ریسنٹلی جو پاکستان کے اندر سیلاب سے متاثرہ لوگ ہیں اس علاقوں میں یہ لائنز کلب کے لوگ انہوں نے ساری ڈونیشن بھی کی، کلیکشن بھی اس میں کی، اور اپنے ٹرکس لے کے اور باقی اپنی گاڑیوں کے اوپر وہاں پر جا کے انہوں نے دن رات وہاں پہ سرو کیا، اور اس مشکل حالات کے اندر جہاں پہ کہ سانس لینا مشکل تھا، اور ان لوگوں کی مشکلات کا جب دیکھا تو آنکھوں سے آنسو نکل آئے، اور بے شمار لوگوں نے اپنے اپنے تئیں جو بھی کچھ کر سکتے تھے ہر آدمی نے یہاں سے کیا۔ ہم نے بلکہ اس سلسلے میں ہمارا ایک پروگرام تھا کہیں پکنک کا، تو ہمارے دوستوں نے بھی ہم نے یہ سارا مل کے یہ ڈیسائیڈ کیا کہ ہمیں ان حالات میں اس قسم کی پکنک ہمیں زیب نہیں دیتی، ہمیں چاہیے کہ ہم یہ سارے اکٹھے کریں پیسے اور اس میں دیں، اور اس کے علاوہ بھی ہم نے اس میں کنٹریبیوشن کی۔ تو الحمدللہ ہمیں فخر ہے کہ یہ ہمارے مسلمان بھائی یا جو بھی دنیا کے اندر جہاں بھی کوئی تکلیف میں ہے، ہم اس کے لیے ہر ٹائم اور ہر دم تیار ہیں۔ بہت شکریہ۔ سر مجھے یہ بتائیے گا آج جو ایونٹ ہوا ہے لائنز کلب کی جانب سے، اس ایونٹ کا کیا مقصد ہے؟ یہ ایونٹ بھی اسی سلسلے کی ایک کڑی ہے کہ تاکہ ہم اپنے ممبرز کا دائرہ اختیار جو دائرہ کار ہے وہ بڑھائیں، اور اس کے اندر جو بھی ہو سکتا ہے اس کو اس ممبرشپ کے اندر شامل کریں، لوگوں میں موٹیویشن پیدا کریں، اور زیادہ سے زیادہ خدمت خلق اور کے جذبے کے ساتھ ہم یہاں پر آئے ہیں اور لوگوں کو موٹیویٹ کرتے ہیں کہ وہ بھی اس میں ہمارا ساتھ دیں، تاکہ جو بھی دکھی انسانیت ہے وہ ان دکھوں سے باہر آ سکے۔ جی ناظرین، آپ نے دیکھا کہ لائنز کلب کس طرح دکھی انسانیت کی خدمت میں پیش ہے۔ ناظرین، ہمیں بھی چاہیے کہ ہم بھی ایسے خیر کے کاموں میں بڑھ چڑھ کر حصہ لیں اور دکھی انسانیت کی خدمت کریں۔ ناظرین، اپنے میزبان حیدر اسلام عباسی کو دیجیے اجازت، ملتے ہیں اگلے پروگرام میں، تب تک کے لیے خدا حافظ۔